और 2 नोट राम जी मलिक काय खातिर बोल रहा है जब बार की तरह चली हो जावा मालिक एगो बात पूछी पूछा किसे में नू ना वज्र ग्रहण गुलन स्वर्ग से जब ढार गुलन कुछ खोज खबर कर रहा है ना हो ना हो तो खोज खबर ले लेते ठीक रही कैसे हो खोज खबर लिया सचिंदा के भेज देना कैसे सजिंदा चल जाए मर्द एगो उपाय बा कैसन उपाय कि चीता बोझ के हाँ धरा के ऊपर इदमी के बैठा के धुआं धैले चल जिहन बाकी जाई की सजिंदा के भेज दे जिम्मेदार है समझदार रहा ठीक बा तब जाए के बंदोबस्त कर ठीक बा दरबार में राय बातचीत हो बैठ में ठीक बा चली चलो ले चली सामान ले ले दी चली सिपाही सजिंदा के बुला लेबो ठीक बा महाराज काहे के बोले नहीं यहाँ बोला नहीं है कि बैठ ठीक है बता तारा की एक काम से हम बोले बनी कि स्वर्ग लोक में तारा जाए के बा हमारा पूर्वज लोग के पता लगावे के बता ठीक बा मालिक तब आज्ञा के पालन होई लेकिन कैसे जाइल जाई ठीक बा तब हम समझ गनी अब चीता बोझे वाला के हमरा से एक बार भेंट करा दे ठीक बा राउर मर्जी ठीक है बा ठीक बा तब जाए के तैयारी करो तनी मुनीम जी ठाकुर के मेहनत ना देते प्रणाम मालिक चौतनी गोला तो गोला जा जा ही बतिया धिया धीरतिया ई ससुरा कैसे आफत बच गुरे एही से तो बड़ी हमारा खीस आहे चढ़ते सावनावा बिगड़ल प्रणाम मालिक सजिंदा तो आगे बढ़ खबर लेके आगुल भवन हाँ कहाँ बाबू देखनिया रहले महल देने जाता हन जाता हूँ प्रणाम लिख आगुल सजिंदा हाँ कहाँ समाचार का हाल चाल बा पूर्वज का कोही हम तो गोइनी है हमारा एको पूर्वज चिन्हाते ना रहन हाथी ना रहो हाँ एने ओने से पूछे का पड़ल हेते हेते बार भइल बा आ दाढ़ी तो हेते हेते भइल बा अब का कहीं उन लोग को आला हम कि तनी नाउन के भेज दी मारा से कह के नाव के हाँ बार भइल बा हते हते दाढ़ी हते हते तो का करी ठीक बा सब लोग भेज दो जे कौन कौन लोग के भेज दो करी बिना नौगा बा ठीक बा तो ये तो बा में जाए के बंदोबस्त करत हम जाए जरूर जाए का मुनीम जी ठीक कहते नो हां हां तब
काल के तैयारी कर। ठीक बा काजा उड़ जाई। ठीक है बा। मुनीम जी अभी ठाकुर ना आइले, सजिंदा के बुलाई सिपाही के भेज के। जा सिपाही प्रणाम महाराज। खुश रह। काहे के फिर बोले नहीं यहाँ? कहनी कि अभी ठाकुर ना आइले, इतना दिन हो गए। ठाकुर तो गोइले बाड़े, अब का कही हेतना मतलब पूर्वजों के बाड़े, केहू के हते हते भइल बा, केहू के हते हते भइल बा। अब एक आदमी के बनावत होई हन तले दू आदमी के बढ़ जात होई। अब का कही उनकर अब जिंदगी ओजे रह जीवन ना होगा तो उनका के ओजे अब छोड़ दी उनका लोग के पास। ठीक है बा। ठीक बा, तब हम निकलत हनी। प्रणाम। ठीक बा, निकल। का कहत हनी मुनीम जी? का बात बा हो ठकुरवा आइबे ना कोई तू आ गोइल रउआ का मालूम बा हम कैसे आ गइली? काहे हो? ओ जौन चितरा वाला से हम भेंट मुलाकात कइले रही, हाँ ओकरे से एगो उपाय बता देल रही। कैसन उपाय है? वो उपाय बा, जब चीता खोले रहे आ बनैले रहे, ओकरा से कहले रही हम कि एगो नीचे सुराख खोन दे, हाँ हम निकल जाई। हाँ आ हमारा के फंसावे के चक्कर में हाँ। ठकुरवा खुदा फंस के दांत चिहा के चल गई। वाह भाई वाह, दिमाग तो लगैले रह।